तो ये हो गए। कपड़वा होगा हाँ 80 रुपया मीटर ही कपड़वा 350 सियाई लेती आओ कवर लिल्ली तो बड़ा मरवा से 250 के डाल से मतलब जाले आवेले साथे रहेले गइरे ले ना आए भाई 250 ज्योति की मम्मी के आ उनकर नीरज की मम्मी के सियाला सिया आ देखत हम तो बराबर सियाइलो नहीं के यार उछल बा हमारे ओकरी पास ओइसन कुल ब्लाउज सी के खातिर पूछते ना हां वो डिजाइन वाला सी रखा अच्छा ओके उसे सिवाइले जब नाथ में तो उड़ीसा लिखती है किधर आप ब्लाउज कर दिया आपे तो सी मेरा ब्लाउज और मैं सब डिजाइन वाला सी है कार मोबाइल बा डिजाइन या पे अच्छी बनी डिजाइन को डिजाइन का हर हर महादेव राधे राधे अरे आप लोग कैसे हो डिजाइन के सियाई है मैं तो आशा करती हूँ आप लोग अच्छे होंगे मैं भी अच्छी हूँ वही के हमारे भाई डिजाइन अपने परिवार में मस्त स्वस्थ ना खुशी होंगे अयोलिया वाले ना हमनी के दे लेकिन हर हर महादेव हाँ दीदी जवन मन करे तो नाम देती है ना मिलल हो आज ना कजरे मिलल ना पाउडर हो मिलल ना कुछ मिलल वही में आवत दुकान में रवा देली का हमारी में ना एक चीज रहे ना पावे एगो भर के दैलहु रानी हम सोचे नहीं कि हमारी में रहो कुल ले ली सब काहे के तार छुए दिसन पता ना अरे बताइए भगवान कोनो लगाइबो ना करेला सही ना लगाने से तो का होला का चल जाए ए जब पर संग रहे तो धई नहीं चल गई दुकान अब पूछलिए कि ना हो बिहान से पूछलिए कि ना घर बिहान से वो हर कहाँ रही ये में रहल कजारवा वैसन काजरो ना मिली हम घर से में भर के दैले नहीं तो एमे भर के दैले रहती का पाउडर नहीं एमे तो भांग भर के धई रहे हम नहीं ई पाउडर भी आला ले नीचे से तन तो उनको गौरी वाला एम भर के धर में भर के धरे में ना चली घरे बैठी का बड़ी एगो गाना बताइए एगो गाना बताइए बड़ा एथी बाटे मगज मारी बा जान तर उठे एथी के जानता नहीं का पीढ़िया दबावल जाला तो हम लिखिए पीढ़िया दबावल जाए ना तो भजन गावत जाए से भजन गवाला भजन गावत जाए यहाँ से ए बेटा पीढ़िया के दबावे के ये दवाल गावल जाला अरे लावे के तलवानी पीड़िया वाए राम छोड़ा मनी के नहीं तो है तेरे हटी पीढ़िया छोड़ा वहीं के रहनी तले गवन में धरा गए चलिए दिन बथराई बा हां तो ये तो ले निया रवा हो हम हां भुलाई जाता ना वो दिन से आशा हमार फोनो ना कैलस भुला जाता ढेर दिन को ना हां तब गावत रहेला तो भूल जाता याद रहेला दहवावे के बेरिया ये गाना के गावल जाला पीड़िया वा गंगा जी में दहवावल जाला था एकादशी पीड़िया कैसे दहल जाला द्वादशी पीड़िया दहल भुला जाता जी हाँ आदमी के ना दियावा जड़ते रहेला तो करी बड़े चक्कर रहेला वही पता 5 आदमी मिल के दहवावे दहवावे पनिया सब नहीं जितना में लड़कियां जाए से ना सगरी दहन हां ओई पनिया में डूब के तरह हां ओही में खचावा छोड़ाई हमनी के लगावत रहनी छोड़ा जाए खचा ना ले आए उहे नु गावत रहनी हां हमरा गीत ना आवत रहे लगावल पिरिया छोड़ावहु न पवल के राम हरे रे हरे ले आइन ससुर दिया नियरवा किए राम हरे रे हरे और याद नहीं हमार दीदी पानी ढा खून लागे तो हम निर्मलवा से पूछ भतीजिया से वो कौन उठाते नहीं कहाँ से उन्हें नहीं कहाँ से उठाओ
नहीं तो उ हमर दीदी गावे हम ओकरे आवेला छोट रहनी तो हमरा नहीं आवत भतीजे बड़ी गाना गावेले तो हम बबे लगे रही तो उनका वो सब की आगी लगी कोई ले कर हम जल्दी बोले बारह बार मिले नचनी है बा मिलल हो कजरा तो हमारा बताओ नहीं घर के आवत सेकल अलग है हम घर ही के सेकल पर निकाल जा ओकरी मछली हम गौरी की मछली हमार घर के सेकर आइला आके राव मरबन कैसा तक लाल हम प्लास्टिक चश्मा वाला लगा है लाल प्लास्टिक वाला है वो बर्तन पे हम देखी देखी रही है ना प्राइवेट लागल बका बर्तन पे में देखी जन कहत रही तू खात रहलू हम देखनी लाइव में कहत अपन सब कहत हम खात रह तू खात रह हर हर महादेव ला तो प्राइवेट लागल बका